तो गाइस कौन कहते हैं बर्नआउट हो गोटे माने आमर तो रीति प्रथा आपण मैंने जानी थे जो मैंने आगु वीडियोस देखुं तो हेने आम या गोटे बर्नआउट करिया। टायर रो अवस्था देखो गाइस कौन है ये देखो केमती फुली जाइए। हेलो नमस्कार जोहार समस्त को स्वागत करुच्ची मोर आउ गोटे नुआ फ्रेश ब्लॉग रे। सो गाइज एबे हम बाहर जाउछु आउ गोटे ब्लॉग पई। सो ब्लॉग टा स्टार्ट हो गला हमर व्हीली सहित आउ वाओ कौन व्यू देखो गाइज आगो पूरा चैंपियन बनै छी देखुछन तो पूरा एक नंबर बनै छी। बस टिके खरा होची आ आकाशटा देखिया बहुत सुंदर लगुच। देखो एपटे देखा धड़ा धड़ा पूरा बादल आउटे ब्लू ब्लू सब पूरा मिक्सअप होगी अच्छी आउ पूरा बोबाल देखा आउ मो सहित इने सुरेंद्र आसी ये कड़े वाला भाकुड़ा ये ये भी अच्छे आईबीर भी आसी। एने गोटे आम बाइक रे टायर लगे जाइछु सेटा पुणी रड बाइक रे सेटा पुणी KTM RC 390 रे गाइज। सो चलो एने आम जीवा राकेश बाबू पाखे देखिए कौटी अच्छा कौ टायर लगा हो बाइक रे देखा जाओ से गले ही जना पड़ो। सो ब्लॉग रे रही था आपण मैंने देखिए लास्ट जाए। अरे यार एते ट्रैफिक। सो ये देखिपे आम आसी पहुँची जाइछु गायत्री टायर वर्ल्ड रे आईठी रहा KTM RC केमती देखा ओहो सेक्सी सेक्सी ब्रो हाँ कि पूरा रड मात्रा देखा हाँ पूरा रड देखा हाँ पूरा छिंछतर देखा माने कौन कहल फाड़ी पलैब पूरा फाड़ी पलैब। तो बोबाल देखा देखु बॉडीटा यार चेंज होना कौन हाँ उपरटा चेंज होगुड़ा पूरा चेंज हाँ यहाँ BS4 वाह। सो यहाँ हूँ BS3 रो बाइकटा BS3 मॉडल माने जानी थे कौ भाया माने हाइपर थी रो थी पूरा पावरफुल थी यहाँ सब चेंज होती बाइक रहा ये ऊपर तक चेंज होती यही तक सब लगी BS4 रो बट यहाँ देखु यहाँ है BS3 रो। सो कौ टायरटा पकड़ा देखिए तो गाइस जेमती आपण माने देखिले एडी हला RC 390 BS3 मॉडल। तो तार आगो आपण माने एग्जॉस्ट साउंड सुनंतु ताले आपण माने जानि परिबे एटा BS3 बोली की। मीटर कंसोल तो देखि परथबे एमती नॉर्मल सेतडे आस्तला। चलो स्टार्ट करिया। एटा हले KTM रो सबुड जो पुराना साउंडा थिला एटा ही थिला आ एटा भलो भी लागे एते खराब लागेनी बट लोक मानक सकासे एटा बंद करिया को पइला। लोक माने जहा कहले तार माने फीडबैक पर ही KTM एटा बंद करथिला बट भलो सुगे। सो याको इने मु टिके रेप करची आपण देखंतु केमती लागुथि हला। तो गाइस कौन कहते हैं बर्नआउट हो गोटे माने आमर तो रीति प्रथा आपण मैंने जानी थे जो मैंने आगु वीडियोस देखुं तो हेने आम या गोटे बर्नआउट करिया। तापर जहाँ टायर लगे कथा से लगे तो टायर कौटा लगुच मुझे देखीदेवी ये आग बर्नआउटा मारदा आउ बेस लेट करानी आउ खरा भी प्रबल हो। सो चलते आग बर्नआउटा देखते। सो गाइज हेने आमर प्रथाटा पूरा कर टाइम आसीगला ता माने हला आम इने मारिया बर्नआउट। चालू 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 चालू
धुआं धुआं हो गला गाइस एबे ए भाई पूरा इलाका धुआं धुआं हो गला ये तो आउ मत किसी देखाऊनी ए भाई आउ मत किसी देखाऊनी एति थाओ अबे यार रोन तो देखो मुंड एटी पूरा धुआं हो जाइथला टायर रो अवस्था देखंतु गाइस कोन हलानी एटी देखंतु केमती फुली जाइछि देखंतु सो एमती किसी अवस्था अच्छी आईने तो आम टायरटा पकेआउ तो आमर गोटे भाई डिमांड रोचे RS 457 रो साउंड शुणिबे भाई ना कौन अमृत भाई लास्ट रे साउंड दरकार मु शुणु स्टार्ट कर जो लास्ट को सेटा जो थांता ताहले आहुरी बहुत भल लागंदा ना माने लाउडेस्ट तार भलो अछि किंतु लास्ट को टिके छाड़ दउची बेस्ट तार भलो अछि ना फिर भी भाई पॉकेट रॉकेट सो एटा देखंतु गाइस एटा पड़िबो बाइक रे एटा देखि परथबे एटा हैला हमरो अपोलो H1 मु भी 39 रे मोर पकई जी एटी देखि परथबे सो एटा ही पकई देबा एटा पकईला परे केमती लुक्सटा आसीबो तापर जणा पड़ी हो आउ आमे तो जो बर्नआउट माइले तापर अवस्था पूरा छिंछतर रही जाय एटी देखंतु आउ इने गाड़ी का मोटा स्टार्ट हे गला एने खोला खोली आरंभ हो तापर याको इंस्टॉल करियो सो गाइज बाइक आमर पूरा रेडी हो गला ये देखंतु टायर पूरा इंस्टॉल हो गला ये देखि परथबे अपोलो H1 हाँ चले देखिया दो ना केमती लागुची टिके चले BS3 मॉडल भलो साउंड होजी पूरा तो रॉ बाइक टा हो बाइक पूरा स्मूथ अच्छी गाइज ओह नाइस साउंड पूरा क्रिस्पी यार 390 गाइज पुणी RC पुणी BS3 मॉडल भाई साहब साउंड मत भारी पसंद यार एक नंबर लगुच साउंड यही रोड टा पूरा खाली अच्छे ओ A1 भाई भाई ब्रेक्स फ्रेक्स बढ़िया अच्छी आउ ता सहित माने टायर टा भल इने काम दउची सो बाइक रो काम हो गला एने आम बाइक टा चले
ओहो पूरा सिझिकी अच्छी जो रेट रे खरा होजी पुरी रे अलग प्रकार। सो ये देखो गाइस आम आसलु गायत्री टायर वर्ल्ड ये सब कंपानी आपण मानक टायर मिल जाव सीएट एमआरएफ अपोलो मिशलिन और जहाँ ऑर्डर देवे ସେଇଟା भी से आनीदेवे आ चलो गाइस जीवा वाओ मैन A390 किंतु 390 वाओ मो ड्यूक जी चलो BS3 KTM सीरीजटा आउ BS6 सीरीजटा चलो ताहले आपण माने डिफरेंसटा जानि परिबे माने बहुत स्मूथ कर देछि बट पावरफुल बहुत अच्छी आरसीटा आउ चलेगी भी मस्त लगिला आउ केतले चले आउ आज तो टायर पइला आउ छोटो मोटो काम बाकी अच्छी सेटा कर देले से बाइक पूरा रेडी हो जिवो। सो हेने आमे जिबा घर को बहुत लेट हो गलानी बाप रे 2टा बाजुची आउ एबे जाय मु लंच भी करनी। सो गाइज आम आउ गोटे राइड रो प्लान करछु। सो हम भाविछु कि एई संडे आम डाबरखोल वाटरफॉल जीवु। सो प्लानटा तो होईछि अब देखा जाऊ कौन होछि जदी हला ताले मु इंस्टा रे स्टोरी ओरी पकई देबी कि डाबरखोल जाउछु ना नहीं। सो ठीक अछि गाइज आज वीडियोटा मु एठी एंड कर दउछि। होप करूछि आज वीडियो आपको भल लागिथिबो जदी वीडियोटी भल लागिछि ताले वीडियो को लाइक शेयर और चैनल को सब्सक्राइब करिया को भूलिबेनी। सो ठीक अछि मु आपन सहित देखाउछि नेक्स्ट ब्लॉग रे। टाटा बाय बाय सायोनारा बाय बाय गाइज।